उतलंघा न्यूज देखइया जम्मो संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। करबो चर्चा घटना दुर्घटना के, जेन सरोकार करथे आप मन ला। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह के संग मुख्यमंत्री विष्णुदेव साय के दिल्ली म होइस अहम बैठक। दंतेवाड़ा के मुठभेड़ म 31 नक्सली मन के मौत ऊपर अमित शाह ह पुलिस अउ सुरक्षा बल के करिन सराहना। प्रदेश के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज नई दिल्ली में विज्ञान भवन में केंद्रीय गृह मंत्री अमित शाह के साथ में बैठक में शामिल होइन। ए मौका में केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह छत्तीसगढ़ सरकार के प्रशंसा करिन, काबर कि पिछला दिनों नक्सल मोर्चा में सरकार ला एक बड़े सफलता मिले रहिस हे, जब दंतेवाड़ा में हुए मुठभेड़ में 31 बड़े नक्सली मन मारे गे रहिन हे। केंद्रीय गृह मंत्री ह किहिन कि मुख्यमंत्री विष्णुदेव साय के नेतृत्व में राज्य सरकार ह नक्सली मन के खिलाफ बड़े अभियान चलावत हे, जेमे लगातार सफलता मिलत हे। राज्य सरकार के आक्रामक नीति के तहत नक्सली मन जहां एक तरफ आत्म केंद्रित होकर के अब समर्पण करे बर भी तैयार होवत हें और समाज के मुख्य धारा में शामिल होवत हें, उहें कई मुठभेड़ में बड़े नक्सली मन के मौत भी हो चुके हे। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री, गृह मंत्री, उनके डीजीपी, उनकी पूरी टीम को हृदय से बधाई देना चाहता हूं, क्योंकि जनवरी से अब तक लगभग 194 नक्सली छत्तीसगढ़ में सुरक्षा बलों के साथ मुठभेड़ में मारे गए हैं। 801 गिरफ्तार हुए हैं और 742 ने आत्मसमर्पण किया है। मैं देश भर में नक्सलवाद के साथ जुड़े हुए युवाओं को आज के इस सम्मेलन के माध्यम से अपील करना चाहता हूं, चाहे नॉर्थ ईस्ट हो, चाहे कश्मीर हो, चाहे वामपंथी उग्रवादी क्षेत्र हो, सब जगह लगभग कुल मिलाकर 13,000 से ज्यादा लोगों ने हथियार छोड़े हैं और मेन स्ट्रीम में शामिल हुए हैं। उनकर कहना रहिस कि नक्सली मन के खिलाफ अभियान में केंद्र सरकार ह राज्य सरकार ला हर तरह से सहयोग देवत हे और ये सिलसिला आगे भी जारी रही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। राज्यपाल रमेन डेका ह साइंस कॉलेज म आयोजित सैन्य प्रदर्शनी के समापन समारोह म होइन शामिल। किहिन कि सैन्य उपकरण अउ सेना के हथियार देख के दर्शक मन ला मिलही प्रेरणा। पिछला 4 दिन से रायपुर के साइंस कॉलेज मैदान में सैन्य प्रदर्शनी के आयोजन करे गे हे। आज एखर समापन समारोह में छत्तीसगढ़ के राज्यपाल रमेन डेका ह शामिल होइन। ए मौका में राज्यपाल ह किहिन कि सेना में भर्ती बर ऐसे आयोजन निश्चित रूप से युवा मन ला प्रेरित करथे, काबर कि सेना के शौर्य, वीरता और साहस के साथ में अलग-अलग हथियार और उपकरण के प्रदर्शन से युवा मन ला काफी उत्साह मिलथे। उनखर भी ऐसे सपना रथे कि ओमन भारत के सेना में शामिल होकर के देश के सेवा करें और देश के रक्षा करें। राज्यपाल ह किहिन कि छत्तीसगढ़ में पहले से ही सेना भर्ती में बड़ संख्या में ग्रामीण क्षेत्र के युवा मन शामिल होत रहिन हे। अब सैन्य प्रदर्शनी ला देखे के बाद सेना भर्ती के संख्या में युवा मन के भागीदारी निश्चित रूप से बढ़ोतरी होही। ए कार्यक्रम में सेना के अलग-अलग विभाग के कामकाज और शौर्य के भी प्रदर्शन उपकरण के साथ में करे गिस। एला देखे बर हर दिन बड़ संख्या में युवा, लइका, बुजुर्ग मन भी मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। भाजपा के वरिष्ठ नेता बृजमोहन अग्रवाल ह रायपुर म शालेय खेल प्रतियोगिता के करिन लोकार्पण। करीबन 1800 खिलाड़ी मन होवत हें शामिल। रायपुर के सांसद और प्रदेश के पूर्व शिक्षा मंत्री बृजमोहन अग्रवाल ह राजधानी रायपुर के जे आर दानी कन्या शाला परिसर में 24वां राज्य स्तरीय शालेय खेल प्रतियोगिता के शुभारंभ करिन। 9 अक्टूबर तक चलने वाला ये प्रतियोगिता में पांच संभाग के करीबन 1800 प्रतिभागी और 300 खेल प्रशिक्षक, कोच, मैनेजर मन भाग लेवत हें। कार्यक्रम में संबोधित करत बृजमोहन अग्रवाल ह किहिन कि पढ़ाई के साथ में लइका मन बर खेल कूद भी जरूरी हे, काबर कि खेल कूद से ओमन के शरीर और मन दोनों उत्साहित रथे। संगे संग शरीर के फिटनेस भी काफी मजबूत रथे। बच्चा मन के मानसिक विकास, सामूहिक नेतृत्व कौशल और आत्मविश्वास के बढ़ोतरी करे म खेल के योगदान सबसे ज्यादा होथे। एखर सेती स्कूल में पढ़ाई लिखाई के साथ में खेल भी एक अनिवार्य विषय माने जाथे। खेल कूद के जरिए लइका मन अनुशासन, समर्पण और समय के प्रबंधन जैसे गुण ला भी सीखथे। ए मौके में बृजमोहन अग्रवाल ह किहिन कि शालेय खेलकूद प्रतियोगिता में जोन विद्यार्थी मन अच्छा प्रदर्शन करही, ओमन ला राज्य स्तरीय खेल में भी आने वाला दिन में भाग लेके निश्चित रूप से मौका मिलही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन कि राज्य सरकार ह परमहंस साहू हत्याकांड म अपन नाकामी ला छुपाए बर 150 से ज्यादा मन ला बनाए हे आरोपी। प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री और वरिष्ठ कांग्रेस नेता भूपेश बघेल ह आज कांग्रेस भवन में पत्रकार वार्ता में राज्य सरकार ऊपर आरोप लगाइन कि वह कवर्धा के लोहारीडीह के मामला में राजनीति करत हे। भूपेश बघेल के कहना रहिसे कि ये मामला में 167 आरोपी मन ला एफआईआर के दायरा में शामिल करे गे हे, लेकिन कांग्रेस जौन सवाल राज्य सरकार से करे हे, वो मामला में सरकार डहार ले अभी तक के कोई भी जवाब नहीं आए हे, जबकि प्रशांत साहू के मौत के मामला में भी राज्य सरकार ह अलग-अलग ढंग से विवेचना बतावत हे। भूपेश बघेल के कहना रहिसे कि भारतीय दंड संहिता के जौन धारा अलग-अलग लगाए गे हे, ओहू में विवाद के स्थिति हे। 167 आरोपी मन में से अभी तक 69 झन के गिरफ्तारी करे गे हे। एमे पांच झन के ऊपर अभी भी ऐसे मामला हे, जेन गिरफ्तारी से बाहर होना चाहिए। भूपेश बघेल के कहना रहिसे कि जौन मन नहीं मौजूद रही, ओहू मन ला गिरफ्तारी करे बर आरोपी बना दे गे हे। ऐसे में राज्य सरकार के न्याय प्रक्रिया ऊपर निश्चित रूप से सवाल उठाना वास्तविक रूप से स्वाभाविक हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। धमतरी के गंगरेल बांध परिक्षेत्र म आयोजित जल जगार सम्मेलन म शामिल होइन विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह, उप मुख्यमंत्री अरुण साव घलो रिहिन मौजूद। केंद्रीय जल शक्ति मंत्रालय और राज्य सरकार के सहयोग से आयोजित जल जगार महाउत्सव में अंतर्राष्ट्रीय जल सम्मेलन के माध्यम से जल संरक्षण के जौन प्रयास करे जात हे, ओकर विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह और प्रदेश के उप मुख्यमंत्री अरुण साव ह सराहना करिन हे। ये जल जगार में शामिल होए के मौका में छत्तीसगढ़ विधानसभा के अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह किहिन कि प्रदेश में जल संरक्षण की स्थिति काफी अच्छा है। यहाँ प्राकृतिक रूप से नदी, नरवा, प्रपात काफी बड़ संख्या में मौजूद है। संग संग गंगरेल बांध इतना 100 साल पुराना होए के बाद भी आज तक प्रदेश के सिंचाई के बड़ी जिम्मेदारी ला निभावत हे। ये मौका में नगरीय प्रशासन मंत्री और उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहिन कि धमतरी में जल संरक्षण और जल संचय के प्रति लोगन मन ला जागरूक करे के उद्देश्य से जो जल जगार होए हे, वो निश्चित रूप से काफी सफल रहिस हे, काबर कि एमे देश भर के विशेषज्ञ मन शामिल होइन और यहाँ के लोगन मन ला जल संरक्षण के उपाय के बारे में विस्तार से जानकारी दीन। एमा पर्यावरण के क्षेत्र में काम करने वाला जल के संरक्षक, नीति निर्माता, विशेषज्ञ और गैर सरकारी संगठन के लोगन मन भी अपन विचार व्यक्त करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कांग्रेस नेता राहुल गांधी के आरक्षण के विरोध म दे गे बयान के विरोध म मनेंद्रगढ़ भाजपा कार्यकर्ता मन करिन पुतला दहन। आरक्षण के विरोध में कांग्रेस के सांसद और नेता प्रतिपक्ष राहुल गांधी के कथित विवादित बयान ला लेकर के एखर विरोध म भारतीय जनता पार्टी के मनेंद्रगढ़ स्थानीय इकाई के कार्यकर्ता मन आज नेता प्रतिपक्ष के पुतला दहन करके नारेबाजी करके प्रदर्शन करिन। एमे अनुसूचित जाति मोर्चा के प्रदेश अध्यक्ष नवीन मार्कंडे ह किहिन कि राहुल गांधी ह बिना आरक्षण के कानून के जानकारी होए के बाद भी लगातार आरक्षण के विरोध में बयान देवत हे। एखर से आरक्षण से संबंधित वर्ग के भावना भी आहत होवत हे। ए संबंध में राहुल गांधी ला तत्काल देश के आरक्षित वर्ग से माफी मांगना चाही। विरोध प्रदर्शन में युवा मोर्चा के संगे संग अनुसूचित जाति मोर्चा के जिला इकाई के अलावा मंडल इकाई के कार्यकर्ता मन भी उत्साह के साथ में शामिल हुए। ये मौका में नवीन मार्कंडे ह किहिन कि आरक्षण समाज बर तब तक जरूरी है, जब तक हर वर्ग में समानता के स्थिति न पहुंच जाए। एखर सेती राहुल गांधी के बयान आरक्षण के मूल भावना के ही खिलाफ है। एमे काफी संख्या में भाजपा कार्यकर्ता मन भी शामिल हुए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बेमेतरा जिला के प्रभारी मंत्री अरुण साव ह पाछू महीना जिला के मुख्यालय के ग्रामीण इलाका म पीएम आवास योजना के प्रगति के लीन जानकारी। बेमेतरा जिले के प्रभारी मंत्री और प्रदेश के उप मुख्यमंत्री अरुण साव ह आज बेमेतरा कलेक्टोरेट में प्रधानमंत्री आवास योजना समेत अलग-अलग कल्याणकारी योजना के समीक्षा करिन। संगे संग ग्रामीण मन बर आवास मेला के कार्यक्रम में भी उनला संबोधित करत किहिन कि प्रधानमंत्री आवास योजना में प्रदेश के 18 लाख से ज्यादा हितग्राही मन ला मकान जल्द ही बन के मिलना हे। एमे तेज गति से निर्माण कार्य चलत हे। उहें, केंद्र सरकार से मिलने वाला राशि अउ राज्य सरकार के अंश योगदान भी ये योजना में शामिल हो चुके हे। एखर सेती जल्द से जल्द मकान मन के निर्माण पूरा होते ही हितग्राही मन ला मकान के चाबी सौंप दी जाही। ये कार्यक्रम में राज्य सरकार के मंत्री दयालदास बघेल भी शामिल होइन। उहें, क्षेत्रीय विधायक ईश्वर साहू, जौन की साजा के विधायक हैं, ओहू शामिल होइन। उहें, बेमेतरा के विधायक दीपेश साहू भी कार्यक्रम में मौजूद रहिन। ये मौका में उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहिन कि राज्य सरकार ह केंद्र सरकार के सहयोग से लगातार हर वर्ग के हितग्राही मन के लाभ बर कोनो न कोनो योजना के संचालन करत हे। जौन भी योजना पूरा होवत हे, ओखर लाभ ज्यादा से ज्यादा हितग्राही मन ला दिवाए के पूरा प्रयास करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कोरबा म आरा मशीन वाले शिव मंदिर से निकाले गिस चुन्नी यात्रा। उद्योग मंत्री लखन लाल देवांगन अउ स्थानीय जनप्रतिनिधि मन होइन शामिल। नवरात्रि के मौका में कोरबा के आरा मशीन शिव मंदिर से निकाले गिस एक चुन्नी यात्रा में बड़ संख्या में श्रद्धालु मन शामिल होइन। एमे राज्य सरकार के कैबिनेट मंत्री लखनलाल देवांगन भी शामिल होइन और देवी माता के पूजा करे के बाद प्रदेश के नागरिक मन के खुशहाली और समृद्धि के भी कामना करिन। उद्योग मंत्री लखनलाल देवांगन के कहना रहिसे कि कोरबा में शिव मंदिर में चुन्नी यात्रा निकाले के परंपरा काफी पुराना है। खास बात यह है कि ये यात्रा में वार्ड के नागरिक मन भी पूरा उत्साह के साथ में शामिल होते हैं और दोनों नवरात्रि में चुन्नी यात्रा से लेकर के यहाँ शहर में एक भक्तिमय वातावरण के निर्माण देखे बर मिलथे। वहीं हेलीपैड स्थित शिव मंदिर में माता के जयकारा के नारा भी दूर दूर तक सुने जात रहिस हे। मंत्री लखनलाल देवांगन पूजा में शामिल होए के बाद चुन्नी यात्रा में शामिल होकर के लोगन मन के उत्साह घलो बढ़ाइन। एमे नगर पालिका निगम कोरबा के नेता प्रतिपक्ष हितानंद अग्रवाल समेत स्थानीय जनप्रतिनिधि मन भी शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस आज के समाचार। काली फेर आप मन से मुलाकात होही, तब तक के मोला दव बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार मातही उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।